नाज़रीन, रामशहर में हथियारबंद गैस सिलेंडरनि जी दुकान जे अमले खे अरकमाल बणाए लखें रुपया फुर करे फरार थी विया। मुतासिरनि दाहींदे जवाबदार जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो आहे। नवाज़ ॾिसो था रामशहर में इरफान बुरफत जी हीअ रिपोर्ट। नाज़रीन, रामशहर शहर में बदअमनीअ जी बाहि भरियल आहे। हर तरफ़ फुरुनि धाड़नि ऐं चोरियुनि जा वाक़िया पेश अची रहिया आहिनि। हींअर ताज़ो जेको आहे अॼु फजर महिल सेवण रोड तां पैरामेडिकल इंस्टीट्यूट डिपार्टमेंट जे भिक सां जेको आहे हिकु LPG गैस कंपनी आहे, उन जा जेके ख़ानगी दुकान आहिनि उन जे अंदरि जेको आहे नामालूम कार सवार हथियारबंदनि दुकानदार अमलनि खे यरगमाल बणाईंदे लखे रुपया रोक रक़म फुर करण खां पोइ फरार थी विया आहिनि। उन हवाले सां चओ त दुकानदारनि सां ॻाल्हि ॿोल कयूं जेके दुकानदार मुतासिर थिया आहिनि। दुकान आहे LPG जो, मूंसां हे चौथों दफ़ो वारदात थिए थी पई। रुगो असां सां ज़ुल्म आहे। हे मुंहिंजा मुलाज़िम आहिनि, नाइट ड्यूटीअ में हुया। हो जीअं आया आहिनि अची हिननि खे धक चंबा हणी अंदरि ऑफिस में अंदरि वठी आया आहिनि। वञी उते हिननि खे ॿधो अथनि, वरी खाना बाना ताला इहे सभु टोड़िया अथनि। हिकिड़ो खान 3 ताला तोड़िया अथनि। इहा हर आहे महीने 2 महीने 15 ॾींहं असां सां नाजाइज़ी आहे, ज़ुल्म आहे असां सां। हे छोकिरा वेठा हुया, वधीक हिननि खे ख़बर आहे। तव्हां पुछो छा था चवनि। भाऊ मां दरअसल सुतो पियो हुअसि, अंदरि छोकिरो बि वेठो ॿाहिरि। मां सुतो पियो, 3 ॼणा आया। पहिरीं हिनखे धकु हयूं, धकु हणी पोइ हिनखे अंदरि गले मां वठी अंदरि हिनखे वठी आया त पोइ अंदरि जीअं आया त जीअं मुंहिंजी खमीस लथली जीअं त हीअ अची वियो मथां अची वियो त मूंखे ॿधी छॾियऊं अगड़ सां ॿधी। पोइ वरी हिनखे टुवाल सां ॿधो अथऊं। पोइ खाना बाना अलमारियूं जेके 3 ताला हुया अलमारियूं भॻियूं अथनि, जेके पैसा हुया सभु खणी विया। हिते ज़ाब्तो जी बजाय असां दुकानदार सियासी समाजी शऊर रखंदा जेके बि दोस्त आहियूं इन जे एहतिजाज धरना मुज़ाहिरा बि कयूं पिया। ऐं उन खां अलावा इंतिज़ामिया जी कन लाटार हले पई। ॾिठो वञे त ही सेवण रोड ऐं जेकॾहिं हिन पैरामेडिकल खां आए ॾींहुं वारदातूं थियनि थियूं। जंहिं दुकान ते पाण बीठा आहियूं, 3 भेरो हिन दुकान तां इन मालिक जी फुर थी आहे। चौथो चकर हुन दुकान तां उन फुर थी आहे। असां इंतिज़ामिया खे चई बीठा आहियूं, बाबा हीअ जेको रोड आहे कशमूर कंदोकोड़ खां वधी वियो आहे। हिते पिकट लॻाई वई पैरामेडिकल खां, ऐं हितां ॾिसो चौकी कहिड़ो पंधु परे आहे। हीअ सिधा सवा हिननि जा वर्दी वारा कारियूं रिढूं जेके पुलिस में भर्ती थियल आहिनि उहे उन में मुलविस आहिनि, ऐं उन्हनि जे करे ई वारदातूं थींदियूं रहंदियूं आहिनि। असां SSP जामशोर खे 10 भेरा अपील कई आहे। तव्हां कमीशन पास आयो, SSP आयो, तव्हांखे हितां जा SHO मुंशी ब्लैकमेल था कनि। उहे उन्हनि जा माण्हू रखियल आहिनि जेके ही चोरियूं वारदातूं था कराइनि ऐं तमामु जामशोर जा शहर वासी अज़ाब जे ज़िंदगी पिया गुज़ारनि। साईं हिन दुकान जो नालो अथई GA मुर्शिद किराना आहे, पंहिंजो सईदाबाद रोड नियर मस्कल अंदर होटल। छा फुर थी आहे, छा डिटेल आहे? साईं फुर इहा थी 90,000 रुपया कैश हुई, 2 कीपैड मोबाइल हुआ। उन खां पोइ पूरो एसेसरी जो सामान हो, जीअं मोबाइल चार्जर थिया ऐं अदरवाइज़ हैंड फ्री ॿियूं थियूं ऐं जनरल जो सामान आहे, साबुण शैम्पू वग़ैरह सभु असांजे सभु प्रूफ आहिनि, एविडेंस आहिनि। उन एविडेंस में सॼी असांजे शइ दायर आहे त हुननि चोरनि छा खणियो। इहा पहिरीं चकर वारदात कोन थी, इहा 4 चकर थी आहे। CCTV कैमरा में छा थो नज़र अचे? साईं उहो सभु कुझु जेको हू पंहिंजो कार्रवाई कनि पिया। 4 ॼणा अचनि था, सुबुह जो टाइम आहे, एॾो को वॾो टाइम कोन्हे। कैमरामैन अली मोहम्मद बक्सी सां गॾु इरफान बुरफत, मेहरान TV न्यूज़ जामशोर।